नमस्कार। नमः संस्कृताय। इदानीं 25तः 31 अगस्त पर्यन्तं संस्कृतसप्ताहः चलति। तन्मध्ये अद्य संस्कृतसम्भाषणदिनस्य आयोजनम् आसीत्। सर्वकारी कन्याविद्यालय जुनागढे एव तस्य कार्यक्रमस्य आयोजनम् अभवत्। अत्र भक्तकवि नरसिंहमेहता विश्वविद्यालयतः महानुभावाः आगतवन्तः। ते संस्कृत सम्भाषणस्य महत्त्वं, संस्कृतसम्भाषणं कथं सरलम् अस्ति तस्य विषये किञ्चित् मार्गदर्शनं कृतवन्तः। एवं ये छात्राः सन्ति ते अपि बहु किमपि गृहीतवन्तः। एवं भेषाणतः अपि महोदयः आगतवान्। सः अपि संस्कृतस्य महत्त्वं किम् एवं संस्कृतस्य वैशिष्ट्यं किं तस्य विषये उक्तवान्। एवं अत्र ये छात्राः आसन् ते अपि संस्कृतस्य उपरि संस्कृतस्य विषये उक्तवन्तः। बहु किमपि ते प्राप्तवन्तः। इतः ये कार्यक्रमः आसीत् ततः एतादृशम् आयोजनं प्रतिवर्षं भवति एवं प्रतिवर्षं भवेत् इति सर्वे इच्छन्ति। अत्र ये आगतवन्तः तेषां मुखे तादृशः भावः सर्वे दृष्टवन्तः। अतः प्रतिवर्षम् एतादृशम् आयोजनं भवेत् इति तेषाम् आशा। अस्तु, धन्यवादः। सप्ताहानन्तरम् एकं दिनं सम्भाषणस्य कृते अपि अस्ति। अतः प्रथमं किञ्चित् बिन्दवः स्वीकृत्य अत्र छात्रान् मार्गदर्शनं कुर्वन्तु इति डॉक्टर मौलिकभाई कलयामः। खूब ओछा प्रयत्नों थी आपणे संस्कृतनी अंदर खूब सारी रीते वातचीत करी सकीए छीए। संभाषणनी जे शरूआत है ए मोटे भागे गीत द्वारा करवामां आवे छे। तो आपणे एक सरस मजानुं गीत छे गाईए छीए। मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वचनं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं वदनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणु मधुरा रेणु मधुरा वाणी मधुरा पादो मधुरा नृत्यं मधुरं संख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं सूक्तं मधुरं नृत्यं मधुरं। આપણે કક્કો હોય એની પહેલાં આપણે સ્વરો શીખીએ તો સ્વરો કેટલા છે? ઉ
અને હવે જે બે બોલું એ કદાચ ખ્યાલ ના પણ હોય. રૂની ખ્યાલ હશે પણ લૃ ખ્યાલ નહીં હોય. રૂ તો તમને ખબર હશે. લૃ એ વૈદિક સંસ્કૃતમાં હતો, હવે એ નથી. તો આના સિવાયના જે બાકી વધેલા તે જે તમે સ્વરો બોલો છો એ આ 5 માંથીને જ બનેલા છે. ता नास्ति संस्कृत भाषा सरला मधुरा च अस्ति पूर्वे संस्कृत भाषा जनाः आसीत् संस्कृते वेदा रामायणं महाभारतं गीता च सन्ति संस्कृतं ज्ञानस्य विज्ञानस्य च भाषा अस्ति कंप्यूटर युगे अपि संस्कृतं श्रेष्ठम् अस्ति अतः एतत् उक्तं यत् वेदान् पठ वैज्ञानिको भव संस्कृतं पठ आधुनिको भव अयं देशे बहवः जनाः संस्कृतं पठयन्ति. कार्यक्रमस्य नोडल अधिकारी महोदया कोकिला भगिनी, मौलिक भ्राता अजय भ्राता, शिशांग्या महोदय तथा च अन्ये सर्वेपि आयोजकाः अतीव सुंदरं समायोजनं कृतम् अस्ति. अद्य वयं सर्वे अत्र ऐतिहासिके प्राङ्गणे समुपस्थिताः. किमर्थं समुपस्थिताः? संस्कृतस्य महत्त्वं किं, संस्कृतः अस्माकं कृते कथम् उपयोगी भाषा इति ज्ञातुं. તમે બધા જ લગભગ 9મા અથવા 10મા ધોરણના सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि विवाद. આપને જે અહીંયા એક તો અહીંયા સન્માન્ય થોડી વાત મારે એ કહેવી છે કે જે 100માંથી 100 ગણિતમાં લેવા હોય ને તો એ થોડુંક સહેલું છે, અને એમાં એ સંસ્કૃતમાં 100માંથી 100 લેવાને એ મારી દ્રષ્ટિએ તો બહુ ચેલેન્જિંગ છે. એટલે આપણે અહીંયા આગળ બેઠેલા વિદ્યાર્થીઓ માટે એકવાર જોરદાર તાળીઓથી એમને સન્માનિત કરીએ. આપણે બધે કાર્ય ચાલુ રાખીએ કદાચ આવતા વર્ષે આપણે જોવા આવી જાય. અનંત પરમાત્મા જાનવી અહીંયા જોયું. વાલીઓ હાજર હોય તો તેઓ આગળ આવી જાય. અહીંયા જુઓ. વિનય पठ संस्कृतम् अतिसुन्दरं मृदुमञ्जुलं शृणु संस्कृतं लिख संस्कृतं जनमानसी चिरसञ्चितं पठ संस्कृतम् अतिसुन्दरं मृदुमञ्जुलं शृणु संस्कृतं लिख संस्कृतं जनमानसी चिरसञ्चितं जयतु संस्कृतं जयतु भारतम् अस्तु धन्यवाद. नमो नमः. अहं
राज्यगुरु हार्दिकः सर्वकारीय कला महाविद्यालय भेसाण इत्यत्र सेवां करोमि। अद्य संस्कृत दिवसम् उपलक्ष्य संस्कृत सप्ताह महोत्सव अंतर्गते संस्कृत संभाषण दिवसस्य आयोजनम् अत्र जातम्। वस्तुतः संस्कृत भाषा देवभाषा अस्ति इति तु वयं जानीमः एव, किन्तु इयं भाषा जनभाषा भवेत् तदर्थम् अयं कार्यक्रमः अस्माभिः सर्वकारेण आयोजितः वर्तते। संस्कृत देवभाषा तो छे ज, આપણા પૂર્વજોની ભાષા તો છે જ, પરંતુ એ જનભાષા થાય અને આપણો ભવ્ય અને દિવ્ય વારસો આપણી નવી પેઢીને જાણવા મળે એ માટે થઈ આ સંસ્કૃતના ગૌરવને સમજવા માટે થઈ અને આજ રોજ સરકારી ગર્લ્સ સ્કૂલ જુનાગઢ ખાતે આ સરસ મજાના સંસ્કૃત સંભાષણ દિવસનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું। અહીં 100 માર્ક્સ પ્રાપ્ત કરેલા વિદ્યાર્થીઓનું સન્માન કરવામાં આવ્યું તથા જે સંસ્કૃતના જે વિદ્વાનો છે એમના દ્વારા સંસ્કૃત વિષયક ઉદ્બોધન આપવામાં આવ્યું। આ રીતે ખૂબ જ કાર્યક્રમ સારો અને સુંદર રહ્યો। જયતુ સંસ્કૃતમ, જયતુ ભારતમ। નમો નમઃ।